नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एवं मे सुतं एकं समयं भगवान् वाराणस्यां विहरति इसिपत्ने निगदाये। तत्र को भगवान् पंचवग्ये भिक्खु आमन्तेसि। द्वे मे भिक्खवे अन्तापब्जितेन न सेवितव्या योचायं कामेषु कामसु कल्लिकानुयोगो। हीनो गम्मो पोतुज्जनिको अनरियो अनत्थ संहितो। योचायं अत्थ किल मतानुयोगो। दुःखो अनरियो अनत्थ संहितो। एते ते भिक्खवे उभो अन्ते अनुपगम्य मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकर्णी ज्ञानकर्णी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्ति। कतमाच सा भिक्खवे मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकर्णी ज्ञानकर्णी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्ति। अयमेव अरियो अट्टाङ्गिको मग्गो सीयतीदं सम्मादिट्ठि
Samma Sankappo Samma Vaca Samma Kammanto Samma Ajivo Samma Vayamo Samma Sati Samma Samadhi Ayanko sabhikkhabe Majjhima patipada Tathagatena abhisambuddha Chakkukarani Jnanakarani Upasamaya Abhinyaya Sambodhaya Nibbanaya Samvattati Idam kopana bhikkhave Dukkham Ariya Satcham Jatipi Dukkha Jarapi Dukkha Vyadipi Dukkho Maranampi Dukkham Appiyehi Sampayogo Dukkho Piyehi Vipayogo Dukkho Yang piccang na labhati tampi dukkhan sankittena panchupadanakkhandha dukkha idam kopana bhikkhave dukkha samudayam ariya satcham yayan tanha puno bhavika nandiraga sahagata tatra tatra bhinandini
සියතිදං කාමතණ්හා භවතණ්හා විභවතණ්හා ඉදං කෝපන භික්ඛවේ දුක්ඛ නිරෝධං අරිය සත්‍යං යෝ තස්සායේව තණ්හාය අශේෂ විරාග නිරෝධෝ චාගෝ පටිනිස්සග්ගෝ මුත්ති අනාලයෝ ඉදං කෝපන භික්ඛවේ දුක්ඛ නිරෝධගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං අයමේව අරියෝ අට්ඨංගිකෝ මග්ගෝ සේයතිදං සම්මාදිට්ඨි සම්මා සංකප්පෝ සම්මා වාචා සම්මා කම්මන්තෝ සම්මා ආජීවෝ සම්මා වායාමෝ සම්මා සති සම්මා සමාධි ඉදං දුක්ඛං අරිය සත්‍යන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි සංකෝපනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤයන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු
චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤාතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ සමුදයං අරිය සත්‍යන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි පනිදං දුක්ඛ සමුදයං අරිය සත්‍යං පහතබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ සමුදයං අරිය සත්‍යං පහීනන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි
විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සුතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධං ආරිය සත්‍යං සච්චිකාතබ්බන්ති මේ භික්ඛවේ උබ්බේ අනනුස්සුතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධං ආරිය සත්‍යං සච්චිකතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සුතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා ආරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සුතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධගාමිනී පටිපදා ආරිය සත්‍යං
භාවේ තබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සුතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං භාවිතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි යාවකීවංච මේ භික්ඛවේ ඉමේසු චතුසු වරිය සච්චේසු ඒවන්ති පරිවට්ටං ද්වාදසාකාරං යථා භූතං ඥාන දස්සනං නසුවිසුද්ධං අහෝසි නේවතාවාහං භික්ඛවේ සදේවකේ ලෝකේ සමාරකේ සබ්‍රහ්මකේ සත්සමනක් බ්‍රාහ්මනියා පජාය සදේව මනුසාය අනුත්තරං සම්මා සම්බෝධින් අභිසම්බුද්ධෝ පච්චඤ්ඤාසින් යතෝච කෝමේ භික්ඛවේ ඉමේසු චතුසු අරිය සච්චේසු ඒවන්ති පරිවට්ටං ද්වාදසාකාරං යථා භූතං ඥාන දස්සනං සුවිසුද්ධං අහෝසි
सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समनः ब्राह्मणिया पजाय सदेव मनुसाय अनुत्तरं सम्मा संबोधिं अभिसंबुद्धो पच्चन्यासिं ज्ञानञ्च पनमेदसनं उदपादि अकुप्पामे चेतो विमुक्ति अयमन्तिमा जाति नत्तिदानी पुनर्भवति इदमवोच भगवा आत्मना पञ्चवक्या भिक्खु भगवतो भासितं अभिनन्दन्ति इमस्मिञ्च पनवेयाकरणस्मिन् भञ्जमाने आयस्मतो कुण्डन्यस्य विरजं वीतमलं धम्मचक्कुं उदपादि यं किञ्चि समुदयधम्मं सब्बं तं निरोध धम्मन्ति पवत्तिते च पन भगवता धम्मचक्रे भूमा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् भूमानं देवानं सद्दं सुत्वा चातुं महाराजिका देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन
वा मारेण वा ब्रह्मणा वा केन चिवा लोकस्मिन् चातुं महाराजिकानं देवानं सद्दं सुत्वा तावतिं सा देवा सद्द मनुस्सावेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केन चिवा लोकस्मिन् तावतिं सानं देवानं सद्दं सुत्वा यामा देवा सद्मनुस्सावेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केन चिवा लोकस्मिन् यामानं देवानं सद्दं सुत्वा तुसिता देवा सद्मनुस्सावेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केन चिवा लोकस्मिन् तुसितानं देवानं सद्दं सुत्वा निम्मानरति देवा सद् मनुस्सावेसुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केन चिवा लोकस्मिन् निम्मानरतीनं देवानं सद्दं सुत्वा परनिम्मितवसवत्तिनो देवा सद्मनुस्सावेसुम्
एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते परनिम्मितवसवत्तेनं देवानं सद्दं श्रुत्वा ब्रह्मपारे सज्जा देवा सद्मनुसावेसु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते ब्रह्मपारे सज्जानं देवानं सद्दं श्रुत्वा ब्रह्मपुरोहिता देवा सद्मनुसावेसु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते ब्रह्मपुरोहितानं देवानं सद्दं श्रुत्वा महाब्रह्मा देवा सद्मनुसावेसु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते महाब्रह्मानं देवानं सद्दं श्रुत्वा परित्ताभा देवा सद्मनुसावेसु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते परित्ताभानं देवानं
सद्दं सुत्वा अपमानबादेवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् अपमानभानं देवानां सद्दं सुत्वा आभस्रा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् आभस्रानं देवानं सद्दं सुत्वा परित्यशुभा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् परित्यशुभानं देवानं सद्दं सुत्वा अपमानशुभा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् अपमानशुभानं देवानं सद्दं सुत्वा शुभखिन्नका देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्
सुबकिन्हकानं देवानं सद्दं सुत्वा वेहप्पला देवा सद्दमनुसा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् वेहप्पलानं देवानं सद्दं सुत्वा अविहादेवा सद्दमनुसा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् अविहानं देवानं सद्दं सुत्वा अतप्पा देवा सद्दमनुसा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् अतप्पानं देवानं सद्दं सुत्वा सुदस्सा देवा सद्दमनुसा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् सुदस्सानं देवानं सद्दं सुत्वा सुदस्सी देवा सद्दमनुसा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्
සුදස්සේනං දේවානං සද්දං සුත්වා අකනිට්ඨකා දේවා සද්ද මනුස්සාවේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේ මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේන චීවා ලෝකස්මින් ඉතිහතේන කනේන තේන මුහුත්තේන යාව බ්‍රහ්මලෝකා සද්දෝ අබ්බුග්ගච්චී අයංච දස සහස්සී ලෝකධාතු සංකම්පී සම්පකම්පී සම්පවේදී අපමානෝච උලාරෝ ඕභාසෝ ලෝකේ පාතුර හෝසී අතික්කම්ම දේවානං දේවානු භාවන්ති අතකෝ භගවා උදානං උදානේසී අඤ්ඤාසේවත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝ අඤ්ඤාසේවත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝති ඉතිහිදං ආයස්මතෝ කොණ්ඩඤ්ඤස්ස අඤ්ඤා කොණ්ඩඤ්ඤෝ ත්වේව නාමං අහෝසී